आई कोन हो गा? ते कोन हो? मैं हाँ, मैं सरपंचिन हो। सरपंचिन हो? सरपंचिन हो, सरपंचिन, सरपंच के सरपंचिन हो। सरपंच के सरपंचिन? हाँ, सरपंचिन। और सरपंच कहाँ है? सरपंच हा? हाँ। का काम है? ओ, सरपंच से काम है। का काम है ता? पढ़ी लिखा। पढ़ी लिखा काम है? रा बोला। आई सरपंच, कहाँ हस गा? तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं, तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं। ऐ सनम, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। ऐ सनम, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। कैसे? कैसे बुलात हस? सगा हे। सगा? सगा हे। कोन गांव के वो? कोन गांव के तेला नहीं पूछे हूँ। नहीं पूछे हस? नहीं पूछे हूँ। चाय पानी देता रे? घर में नहीं बुला हूँ। घर में नहीं बुला? नहीं बुला हूँ। बाहर में खड़े? बाहर में खड़े। ठीक है, ठीक करे। चाहा लगथे। मैं देखत घर अंग नहीं बुलाते, तेला चाहा के नाम धरथे। मैं देखत हूँ सरपंचिन, हाँ, कहाँ से आए हैं? ए, कोन हो जी? सरपंच हूँ। सरपंच? हाँ। ओ, जय राम सरपंच। जय राम। खुशी रह। या, कैसे जी? अरे मैं जय राम कहता तो तहूँ चाहे जय राम के, आशीर्वाद खोने थी। ओहो। हाँ। त कहाँ से आए हो? हमर घर से। नहीं, प्रॉपर आप मन के गांव? हमर गांव। हाँ? हाँ। तुहर गांव जी? हावे जी। अरे कैसे? हावे तो कहत हूँ। वैसे नहीं कहत हूँ जी, कैसे का काम में आए हो? ए, तुम्हर गांव सगा आए हैं। सगा? तुम्हर गांव में एक ठो लड़की है। लड़की? हाँ। वो गांव भर घरों घर लड़की है। वो घरों घर है, तेहर अलग है। ओकर आगू पाछू कोनो नहीं है, तुम्हरे सहारा में है वो। ओ जमना। अउ जमना के सरस्वती नी जानों मैं। ओकर ना जमना हावे जी। जमना है ना? ओकर दई ददा खतम हो गिन। हाँ। त बचपन से हमी मन रखे हन ओला। हाँ, तो ओकरे घर सगा आए हन। तो बात के तो सब टूट गए, तो तुमन नानपन ले पोसे पाले हो, तो तुमन आशीर्वाद दे बर बुलाए हे, चलो। ओ नोनी है? हाँ। ठीक है, रुको एक कनी, मैं सरपंची ले बोलत हूँ, तहाँ चलबो। हाँ। सही, ओकर आगे पीछे कोई नहीं है, हमीच मन हन। एक बात करियो, आ तो तुमन दाढ़ी ला धर लिहो। दाढ़ी? हाँ, तुमन दाढ़ी ला, पेन ला। डायरी कथे जी। हाँ, पढ़ी लिखा करे बर। और पेन कथे। हाँ, दाढ़ी ला। रुको सरपंचिन। हाँ जी। जमना नोनी है ना? हाँ। ओकरे यहाँ सगा है। आई सगा है? हाँ। ओला मांगे बर? हाँ, जमना बर। और सब बातचीत कर डरे के नोनी हर। और भेजे हे, त हमर दोनों झन ला जाना पड़ही। जाना पड़ही? हो। शादी होही ओकर? हाँ, शादी, शादी। ओला विदा करना है। ये दे वो इचला कहत रहे होगा, बिचारी कतका दिन ले बिन दई ददा के बेटी एक्के झन रही, तेकर ले किसनो करके ओला भेज देतेन, कन्हो कर करके शादी बिहाव कर देतेन, कहत रहे होगा। सही बात है, तोरो कहना हर। देख तो सरपंचिन, हमर मन ला कतका टेंशन होथे नी, ओकर नाम से चेत एक ठा चिंता एक ठा ओकर बर लगे छे। त तेकर ले बना के भेज दे किसनो करके। हो, त सगा है, चाय को कनी बना के दे दन। शक्कर है नहीं है घर में। शक्कर नहीं है? नहीं है। चाय कने बनवा दो। नहीं लागे, नहीं लागे। नहीं लागे जी। तो हाँ। रोटी बना दो का? हाँ, नहीं लागे जी, कुछ नहीं लागे। अरे आए हो सरपंच घर हन, हमरो इज्जत है। हाँ, लो। दू ठा रोटी बनवा देत हूँ। ले बनवा दो भाई। सरपंचिन, चाय शक्कर नहीं है? शक्कर नहीं है। तो रोटी दू ठा बना दे। रोटी? हाँ। आटा नहीं है घर में। आटा नहीं है? नहीं है। पहले ले मोला नहीं कहते वो। पहले ले नहीं कहते। घर में तो रहस नहीं और पहले ले नहीं कहते। सगा? हाँ? आटा खतम हो गए है। खतम हो गए। तो हटाओ, छोड़ो। वो समय में हो जाथे जी, होथे। होथे बड़े बड़े घर में। हाँ, नहीं, चीज हर खंग जाथे। हाँ, सरपंच होले का होथे? हाँ, तो भात खाओ। हाँ? मोर बर भात बने है, गरम भात, थोड़े थोड़े खा लन, खा लन जी, कैसे करूँ, खा लो। हाँ, लो, दो। तुम्हारी इच्छा के दो। सुनत हस? बता ना। खाना रहिसे ना मोर बर, वो खाना निकाल, दू बंटवारा कर दे, थोड़ा थोड़ा खा लेबो, तहाँ चलबो। ये ओला तो पड़ोसी ह मांग डारिस गा, त नहीं, ये सरपंच ह कहिके दे पा रहे हो, अउ एक गन बाछरी तेला मैं खाए हूँ। तोर सरपंच में कीरा परे। साले सरपंच बने, घर में शक्कर नहीं, आटा नहीं है, भात भी छेदा गे। सगा, आय? माफ करो जी। नहीं लागे। ओहर भी खतम हो गे का? नहीं लागे जी, मैं कहा तो ना, नहीं लागे करके। कोई जगह मत कहो ये बात ला। आय? कोई जगह मत कहो। हाँ, ये मन थोरे सुनत हे। इज्जत। नी कहों जी। ए सखी, अपन के इज्जत ला तुमन रखो। बस चुपचाप। तो चल जाबो। जाबो। हाँ, नहीं जाबो ना तो नोनी के आगे पीछे कोई नहीं है, कोन बिदा करही? ते जाबे तो ते हर संभराबे पकड़ाबे, बिदा करबो। रात हो, मैं अतका दिन क्या हो, एक ठन मोर बर कहीं ले हस ते हा? अरे, सब चीज तो पहने हस, का तोर कमी हे? एक से एक साड़ी, एक से एक करधन, एक से एक ब्लाउज। त जतका ला त मोर मइके लाने हो। अच्छा, ये साड़ी तोर मइके के? मइकेच के। ओ करधन? मइकेच के। ओ ब्लाउज? मइकेच के। ओ गहना गुट्टा? मइकेच के। अउ लइका हर? ये दाई। कइसे गोठियाथस गा? ओहू हर तोर मइके के। कइसे लोग लइका ह मइके के होही? अउ तो सबेच हर मोर मइके के कथस। चलो। चल मोर बर लेबे, मैं नहीं जानो। का चीज लागही तोर बर? लाली साड़ी। साड़ी? साड़ी। लुगरा? लुगरा। लाली के? लाली के। ठीक है रे भाई, चल पिरदा में ले दूँ, ये तो सामने है, ओकर बाद चलबो। तोर पसंद में ये मुर्सी के दुकान है डेरी हाथ के, हमर जगत राम साव के जान पहचान है, पैसा अभी नहीं होई तब ले उधारी में दे चल। चल लेबे, 3000 के लेबे। हैं? 3000 वाला लुहूँ ए दारी। अरे तीन नहीं। घाव नहीं पहिने। अरे जतका के तोर इच्छा लगे ओतका के ले ले। चल गा ले देबे गा। चल। मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिला दे ना गा। अच्छा। संग मा अपन झूला झुला के फिल्म देखा दे ना गा। कइसे? पाँव भर बिछिया, कमर करधनिया, चूड़ी मुंदरी लेवा दे ना गा। तोरे मया के सोलह सिंगार, मोला सजा दे ना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम बुता बर बिहाए हस। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुंझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुंझुन पैरी, सोन के नथनी। आज मोर दिल ला जीत डारे। सच में, 3000 कहत ना, 4000 के लुगरा ले दूँ। ले चलो सरपंच। अच्छा। हाँ। आ तो। एक ठन बात पूछूं, नाराज होहू? का बात है? आय? आ तो। ता, एला दूसरइया लाने हो का जी? कैसे जान डारे जी? नहीं, दूसरइया लाने हो का, का तो से दिखत हे। अरे भाई, पहले वाले रहिस ना, हाँ। ओहर भग गे। भग गे। त एला दूसरइया चूरी पहिना के लाने हों। हाँ। डांस वाली हे का? अरे, नो ही जी, खुश में नाचत हे। खुश में? हाँ। हाँ, हाँ। एहर तो सरपंचिन में जीते हे जी। एहर जीतिस हे? एहर जीते हे। ओ, तभे जीते हे जी। कैसे? वोट मांगन गे होहू, त मुहाटी मुहाटी में डांस करिस होही। हे नहीं जी, खुश में नाचत हे। खुश में? हाँ। हाँ, चलो, चलो। तो डायरी धरना हे। आय? हाँ। सरपंचिन। चलो। डायरी और पेन धर के हमला जाना हे, लिखा पढ़ी करना हे, कैसे का कहत हे? हाँ जी। चला। चलो जी, आओ जी। हाँ। आय? ले चल। चलो ना जी सरपंच। हाँ हो जी। ये सरपंचिन ला देखत हों। हाँ? एक अकेली हो जाही ना। ए, खोजत हों गा, रुके। ओ, कुछु कहीं पकड़त हे। हाँ, हाँ। नोनी बर खांजा बिंजा लगथे ना। हाँ, हाँ। हाँ। हाँ, आओ, आओ। चलो। आत हो। आत तो हन जी। आओ, आओ। सरपंचिन आत हे। दोनों झन आत हन। आत हन। आत हो। आत हन। आत हन। डायरी ला धरे हो। अरे धरे हन, ओ दे। धरे हो गा। हाँ। आबो। हाँ। ये दे आगेन। आगेन सरपंच। अब बैठो। चलो दादा बैठो। आओ। चलो, बैठो, बैठो, बुलात हमें। सुनो ना, हैं? अब मन हमर यहाँ आए हो मेहमान बन के। हाँ। मेहमान एक अच्छा दिल से सोचो, हार्दिक दिल से, हाँ। तो भगवान के बरोबर होथे। भगवान के बरोबर हे। तो आप मन भगवान जैसे हमर यहाँ पधारे हो, आप मन बैठो। आप मन सरपंच हो दादा, आप मन ला बला के आने हन, आप मन बैठो जी। नहीं, नहीं, ओइसने शोभा नहीं देथे। आप मन बाहर से आए हो, आप मन के सेवा करबो, आप मन बैठो। अउ नहीं बैठे ले खिसियाहू। बिल्कुल। बोला, मैं का करिहूँ भाई, मैं तो कहे हूँ नहीं बैठे। सरपंच। हाँ। कैसे बला? या? मैं बुलाए हूँ कि आप मन बुला के लाए हो मोला? बुला लेते पूछबे। ओ। बैठे, मैं बुला लेते। मोला बैठना पड़ी? ठीक है, ठीक है। हाँ, बेटी जमुना। हाँ चाचा। नोनी कैसे बुलाए हस वो? पाँव परहूँ चाचा। खुशी रह बेटा। अजा करा बलाए हँव चाचा कि तुमन मोला बचपन के पोसे पाले हो, अउ कोई भी मोला लड़का देखे ला आथे कि लड़की के दाई बाप नहीं ठुकरा के चल दे चाचा, त आज एमन ह मोला सगा देखे बर आइन ना, त ओ लड़का दूजहा हे चाचा। दूजहा हे? हाँ चाचा। देख तो बेटा, ते कुंवारी हवस अउ दूजहा जगह कैसे जात हस, कैसे पसंद कर डारे वो? एक ठो बात हे चाचा कि सगा मन ला पूछेंव, तुँहर जमीन कतका हे केहेंव ना, त 100 एकड़ हे किहिस, 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन मोर नाम में लिखा पढ़ी कर देहू, तब तो हाँ बहुरिया बन के जाहूँ कहे चाचा। दिमाग तो अच्छा लड़ायस, काबर एक बार वो लड़का लाने रहिस, अउ कतका दिन रखे रहिस, ना जाने 1 साल रखे रहिस, 2 साल या काय, ओला तो जाने नहीं सकन, ओला पहले छोड़ देही, अउ तोला लिही, अउ तोला छोड़ देही तो? हमन तो छोड़े हन। तोला छोड़ो या नहीं कहत हन। हाँ, तो अउ कैसे? बात हर ओइसने जात हे। हाँ, हाँ। अगर जमीन लिखाए रही, हाँ। त छोड़ दो, तभो ले फरक नहीं पड़े। हाँ, हाँ। अउ नहीं छोड़ू तो तुम्हरे जमीन हे। हाँ। वैसे कहत हूँ जी। तो आप मन अकेला हो कि लड़का हे? लड़का हे ना। कहाँ हे? ए, लड़का हे। ए, लड़का हे। का हे? सरपंच आहे, लड़का हे। सरपंच आहे। सरपंच आहे, लड़का हे। लड़का हे, नहीं कहे। लड़का हे। ए दे, लड़का हे। नमस्ते सरपंच साहब। खुश रहा जी। का नाम हे जी? संजय। संजय, कतना पढ़े हो? 12वीं पास। 12वीं पास। का नौकरी करथस जी? छेरी चरात हे। या, 12वीं पढ़ के कोई छेरी चराही जी? तो घर के बंधाए रही जी। 50 मुड़ हे हमर घर में। 50 मुड़। हमर रावण ले बड़े हन। कैसे? रावण के तो 10 मुड़, हमर 50 मुड़। ओ, छेरी हर होही जी, 50 मुड़। हाँ, छेरी मुड़। छेरी हर होही। छेरी। 50 ठो होही। हाँ, छेरी के मुड़ 50 ठन हे। त तुम्हर दोनों झन का का नाता हो जी? बाप बेटा। बाप बेटा? कइसे खड़े हो जाता जी? मोला समझ नहीं आत हे। समझ? सच में दोनों भाई भाई जैसे दिखत हो, उम्र हर ओइसने, ऊंचा भी ओइसने, लेकिन मैं कंफ्यूज हो जात हूँ, कौन बाप कौन बेटा, मोला समझ नहीं आत। कोनो विश्वास नहीं करें, दुनिया कथे भाई भाई हे कथे, कोनो विश्वास नहीं करें, लेकिन कैसे करिहो? आते आत भगवान दे देथे तो संगे संग बाढ़त हे। ओहो, अच्छा, अच्छा। तो आप मन लड़का के बाप हो ना? हाँ। त जमीन तो आपे मन के नाम में चलत रही। हाँ। त बताओ आप मन के नाम। बोलो सरपंच। बोलत तो हो गा। मैं बतात हूँ। नहीं गा, तोर नाव जी। बोलो सरपंच। काबर तोर नाव के जमीन ला इहाँ लिखना है। तो बता नाम जी। बोलो सरपंच। कैसे आदमी जी? मैं तो दुगोड़िया। अरे तोर नाव पूछत हों भाई। मैं तो बतात हूँ गा। बोलो सरपंच। बोलो। हाँ। बोलत तो हो गा। मैं तो बतात हूँ गा। ते लिख ना भाई। का नाम है जी? बोलो राम। सरपंच। बोलो राम। बोलो सरपंच। राम। पिताजी के नाम? लोलो सरपंच। कैसे नाम है जी? क्या? हम काय करबो जी? लोलो। सरपंच। लोलो। सरपंच। राम। और तोर गांव के सरपंच के नाम? लिखो सरपंच। बताबे तब तो लिखिहों जी। तो हो गा। अरे तुंहर गांव के सरपंच के नाम? लिखो सरपंच। लिखत तो हो गा। मैं बतात हों गा। हैं? लिखो सरपंच। लेखराम, लेखराम लिख देत हूँ। लेखराम। पटेल के नाम? मेटो सरपंच। कैसे मेटा दऊं? तोर माने। अरे पटेल के नाम? मेटो सरपंच। मेटराम। मेटराम। कोटवार के नाम? हो गे सरपंच। हो तो गे गा। मैं तो बतात हों गा। अरे। हो गे सरपंच। अजीब आदमी है जी। कोटवार हाका डालथे तुम्हर गांव के। हाँ, हो गे सरपंच। हो गे राम। तुम्हर थाना? पटकी में। खाना पीना के बात नहीं करत हूँ, थाना, थाना। हाँ, पटकी में खाथों मैं। अरे पुलिस मन बैठथे। कुर्सी। चौकी जी। आय? बसना, बसना। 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 काबर खड़े हस? बसना। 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 जिला? गोदरी में। अब पुराना हो त जिला सब गोदरी में संघारथन। अरे तुम्हर डिस्ट्रिक्ट? डिस्ट्रिक्ट भी नहीं है हमर घर। हाँ? मोबाइल में देखथन। कैसे? महासमुंद। अब महासमुंद। हैं? मासूम। महा मासूम। समुंद। लिखना का है? लिखना? आराम से बताबे। आराम से। कैसे धीरे धीरे? जो लिखाना है तो। कैसे लिखना है बता भाई। बोलो वल्द लोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे। लिख ना जी। बता ना जी, कैसे, कतका लंबा? बोलो वल्द लोलो के 50 एकड़ जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे। लिख ना। बस। बोलो। वल्द लोलो के 50 एकड़। अरे। बोलो। वल्द लोलो के 50 एकड़ जमीन। दिमाग खराब कर देबे, सही लगत हे। कैसे जी? बोलो। वल्द लोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई, लिख ना गा। वल्द लोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त पे काम आवे। ज्यादा क्या लिखूं, खुद समझदार हो। या। चिट्ठी लिखत हस। स्टाम्प में लिखात हे। खाल्हे में लिखथे तो। वो चिट्ठी में लिखथे। हो गे। हो गे। दस्तखत। काकर? तोर। मोर दस्तखत? हाँ, यहाँ बगल में, साइड में। साइड में। का लिख दऊं? नाम। नाम? हो। नाम है का मंत्रा नाम? यार, तोर नाम का ना है? आय? का नाम? बोलो बेटा। बोलो। ए, मोर दस्तखत हो गे, ते हस्ताक्षर कर दे। दस्तखत हस्ताक्षर अलग अलग रथे। नाम हर किसी अलग हे। बाप बेटा तो। हाँ वो, ते सनीचर कर दे। दस्तखत हो गे, हस्ताक्षर हो गे, सनीचर हो गे, तीन आदमी चल। ए सरपंच, लेकिन एक ठो बात हे। हाँ। अब जतकी लिखे ते लड़की तरफ हे। हो। लड़का तरफ ले कलम लिखो। अउ का लिखूं? हैं? जो लिखना रहिस लिख देंव। लड़का तरफ। काय की? जो भी लिखाना रहिस लड़की तरफ से लिखा गे। लिखा गे। अच्छा ये बता, लड़का मन के तरफ से भी लिखाना पड़थे? नहीं लिखाबे। तो का लिखाबे? ए, कुछु तो लिखाबो। बता। सरपंच। हाँ। देख, मोर एक ठन बेटा हे। एकलौता एक झन। हाड़ी के सितरी। हाँ, एक ठन बेटा हे, अउ एक ठन बेटा के अउ बेटा नहीं होही तो संतान आगे बढ़ही? नहीं बढ़े भाई, सही बात। वहाँ तो ठुठू हो गे। हाँ। तो एक बार शादी करके लाने रहेन, 12 साल हो गे लोग लइका नहीं होइस, 12 साल हो गे लोग लइका नहीं होइस, तो ओकर नाम से ओला छोड़। ओह, बहुत दुख के बात हे। हाँ, छोड़ दे। अब एला लेके जात हन। हाँ। अउ 50 एकड़ जमीन ला एकर नाम में चढ़ा देन ने, त नीचे में एक कलम लिख। हाँ, ले बता भाई। हमर घर जाही ना। हाँ। हमर घर जाही त 1 साल के बाद एक पिला दिही। नहीं बने। कइसे कइसे बात करथे जी? नहीं बने। ये चीज ला कोई लिखे जाथे लोग लइका ला? नहीं बने। गारंटी दे जाथे? ओहो। कइसे आदमी जी तोर बाप हर? सरपंच साहब, नाराज मत हो, नाराज मत हो। मैं समझात हूँ। ओमे का नाराज के बात हे जी? ए, पढ़े लिखे हे धुन नहीं जी तोर बाप हर, लइका होथे धुन सियान होथे, लइका होथे का? हाँ, लइका होथे, सियान नहीं होय। होय ले लइका होथे। इतिया। हैं? का हे? हाँ। हाँ? मोर ऊपर मन के विश्वास नहीं हे। विश्वास नहीं हे। काबर कि मैं दूजहा हूँ। दूजहा। हैं? हाँ? तो 50 एकड़ जमीन ला लिखवाइस हे। लिखाइस हे। अउ लोग लइका के बात जोन बोले सर। हाँ। तो भगवान के ऊपर हे। भगवान के ऊपर हे। हाँ। अउ जमीन हे? आदमी के ऊपर हे। आदमी के ऊपर हे। होही गा। 50 एकड़ जमीन ला नाम में कर देन ने, अउ 25 साल हो जाय, एको पिला नहीं होही तो कइसे करबे? होही, 1 साल, 2 साल, 5 साल में होही। तो उसने लिख देना, 1 साल, 2 नहीं लिखे वाला, गारंटी नहीं रहे होगा। नहीं छोड़ के कल भी लिख दे, कछु नहीं हो। सुनो ना सगा, हाँ? ये चीज ला लिखे नहीं जाय। नहीं जाय। भगवान अगर दया करही ना, दिही। तो जरूर दिही। हाँ। साल भर में हो जाही, 2 साल में होही। हाँ, ओतकी लिख दे रहा तो कहा थे। बोला, नहीं लिखे महाराज। नहीं बने। हाँ, रुको। नहीं बने तो छोड़ो। सरपंचिन, जल्दी नोनी ला निकाल, विदा करबो। जयमाला पहिना दिही लड़का ला, लड़का पहिना दिही नोनी ला। हव जी। हव। हाय, काय? जयमाला ए। काय करबो? पहिने बर। पिंधे बर? हाँ। हाँ, ओला एक ठा दे दो। या। ओहा पहिनाही नोनी ला गा। हैं? ओहा पहिनाही नोनी ला। और पिंधाही? हाँ, हमर नोनी ला पहिनाही। हे बेटा। धर का, ते पिंधा। ते पिंधाबे का ओला? मोला पिंधा। या, या, या। ओला। तो ओला पिंधाबे। हाँ। ओ धरे हे, हाँ, धरे, धरे हे। धरे। ए, ए मन कैसे बेटी। अरे। मोर घर ला सुन्ना कर दे बेटी। ए, काका। बेटी हो। काका। काय? ओ बछरू ला ढील दे तो रे। बछरू ला ढील। या, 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 या। कैसे करत हो जी? ए मन कैसे करत हे? देखो तो गरवा मन के टांग खाली जैसे बैठ जात हे, उसने बैठा तो। कैसे करहू? ए, सबेरे चाहा बर हो जाही का? चाहा बर हो जाही। शादी बर बिहाव में रोना धोना लगथे। शादी बर बिहाव सुख शांति के बुता हे। यार रोना धोना का? बेटी बहिनी के सगा। हाँ, काला रोना धोना जी, कलंक करे बर। बेटी बहिनी निकाले ले बहुत दुख पहुँचथे जी, ठेस पहुँचथे। उसने दुख पहुँचे नहीं देतिन जी। तो कैसे करो, देना फर्ज हे जी। फर्ज हे तो रोनो मत कर, मन में रो जी। होथे जी सगा। मन में करत रहो। सगा। आय? त एक बात हे, एक बात। एती आओ, तुमन लड़का के बाप हो। हाँ। मैं भी लड़की के ओकर चाचा हूँ। चाचा हो। ओकर बाप हूँ। हाँ। बापे च हूँ समझू त। हाँ, हाँ, हाँ। तो आप दुनों झन का का नाता होबो? समधी। समधी। हाँ। आज ले मोला सरपंच नहीं कहूँ। समधी कहू। हाँ, समधी कहूँ। तो भेंट होबो। हाँ। प्रेम से गले मिल जाने के बाद। हाँ, हाँ, ठीक। प्रेम हर रही। हाँ, हाँ, हाँ। ले महाराज। आ। त रात। बाजा में। रात, हाँ, बाजा के साथ। हाँ, बाजा के साथ। चलो तो मास्टर ढोलक जी। हाँ। परघनी जान दे। परघनी तारे कने बजाओ। सीताराम। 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 रुको तो जी, रुको। सीताराम। या, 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 या। सीताराम। सीताराम। एक बार प्रेम से गले मिलथे जी। ए, जोहार भेंट होय गनिया सीताराम। सीताराम। सीताराम या। तुम धक्का के मारे मोर छाती ला बेंट कर दो, सही लगत हे। तुमन प्रेम ला नहीं राखो का जी समधी के? नहीं रखत हन जी। रखत हो। प्रेम से एक बार गले मिलथे। हाँ, सीताराम। सीताराम। या, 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 या। शुरू कर देथो का जी? हाँ। बस रुको, एक बात हे। हाँ। देखो, हमर बेटी हर कहीं नहीं जाने, मुरही टूरी, ओकर आगे पीछे कोई नहीं रही। नहीं है। अगर कहीं चीज गलती कर डारही, हाँ। तो आप मन अच्छा ढंग से चला बुला के ले जाहा। नहीं लागे, नहीं लागे। चलाए हों, मैं तो नानपन ले चलाए हों जी। नानपन ले चलाए हो? ए, हमर बाबूजी आनथे तो नानपन ले चलाए हों, लेकिन शुरू शुरू में दू दिन गिरे। या, कैसे साइकिल, मोटरसाइकिल हे? हाँ, अबू चलाही। अरे, वैसे नहीं हो सका। ओतका दिन ले हमर बेटी रहिस। तुम्हर बेटी रहिस। आज ले तुम्हर बेटी हो गे। आज ले तुम्हर बहू हो गे। या, हमर कैसे बहू होही? तुम्हर बेटी और हमर बेटी हो गे, तो हमर बहू और तुम्हर बहू हो गे। ओतका दिन ले हमर बेटी रहिस हे। हाँ, हाँ। आज ले तुम्हर बहू हो गे, यानी कि बेटी के समान। मानहू कहा। मानहू जी। हाँ, नहीं लागे, नहीं लागे। देखो सगा। हाँ, हाँ। ए, सरपंचिन, सरपंचिन। हाँ जी। लड़का के हाथ में नोनी ला सौंप दे। ए काका, तोर ससुर एक ठन बात कहिसे, मैं कान भर भर सुने हूँ। का कहिसे गा? तोर सास ला कहिसे, लड़का के हाथ में सौंप दे कहिसे, हैं? सौंप दिही त हमहू ला देबे। का? दू ठन खाबो। का करबे? चाबो। अउ एमन दे दे। हाँ, वो खतम हो गे मन हा। अच्छा, अच्छा। देख, मैं सुने हों गा। हाँ, दी तो एक एक झन नहीं खाबे दादा, मैं पहली तोर के जाऊँ, देख। नहीं खाऊँ रे। देबे। तोला छोड़ के खाऊँ। भले ते ज्यादा खाबे, थोड़ कन देबे। हाँ। देही काय? ए दे, मोर बेटी के हाथ ला तोर हाथ में देत हूँ दमांद, बने सुंदर अकन खाहू अउ कमाहू, झगड़ा लड़ाई झन होहू। ई समझ के मोर बेटी ला तोला सौंपत हूँ। कहाँ सौंप रे? इमन लबारी मारत हे जी। लबारी नहीं मारत के। मैं कतक आशा करे हैं। नहीं मारत के लबारी मन का। हाँ, तो कैसे, कहाँ दिसे? तोर समझे में फर्क हे। कैसे? लड़का के हाथ में लड़की के सौंप दे कि तहाँ सौंप देत हे। वैसे नहीं होय। हाँ। कैसे बताऊं? हाँ। सौंप यानी कि आज से ये लड़की हर लड़का के अंडर में होगे। होगे। अउ लड़का लड़की के अंडर में होगे। होगे। ये लड़का के इजाजत के बिना लड़की कहीं जाए नहीं, ओकर मइके भी जाए नहीं सके। हाँ। ओकर अधिकार होगे। हाँ। ये मन के समझो तो आज से लाइसेंस बन गे। लाइसेंस बन गे। हाँ। ये मन कोनो करा नहीं पकड़ाए। या। हाँ, वैसे समझो। हाँ, हाँ। एकेच बात हे। त ऐसे आप मन के आप हाँ। विदा होत हे। हाँ। बेटी, तोला मैं एक बात कहत हूँ, जमुना, देख, बेटी हर पर घर के होथे, कभी भी कुछ हो जाही, कहीं तोला दिक्कत जाही, बहुत दुख भी तोर शरीर में पहुंची, कभी भी अकेली मत आबे बेटी मइके, समझे? चाहे वो तोर जान चले जाही, ए तोर चाचा तोला समझात हे अउ ई ज्ञान देत हे बेटा, तोर चाचा के नाक ला मत कटवाबे, भक्क मत आबे, भले फोन करबे, हमें मन आबो अउ वहाँ फैसला करबो। देख बेटा, जा बेटा। सरपंचिन। या दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। बेटी, दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे, जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। तोला छोड़त हावत, नाता टोरत हावत, तोला छोड़त हावत, नाता टोरत हावत, सुख में जिंदगी पहाबे। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरी बेटी, मइके के सुध झन लमाबे। दाई ददा के सुरता ल करके, धरे धरे झन रोबे। दाई ददा के सुरता ल करके, धरर धरर झन रोबे। मोरे मयारू के बेटी, सुख के निंदरी म सोबे। मइके छोड़त हवस, तोला टोरत हवस, मइके छोड़त हवस, तोला टोरत हवस, सुख मा जिंदगी पहाबे। दुलौरी बेटी, एक सुध झन लमाबे। दुलौरी बेटी, एक सुध झन लमाबे। दुलौरी बेटी, एक सुध झन लमाबे। लेव, यहीं से आप मन के अब विदा होगे सगा। हाँ। अब यहीं से अब जाओ। चल। कतका दिन में देखाय बर लानही सरपंचिन? मोर बेटी ला ना, हाँ? 7 दिन में देखाय लानहूँ। के दिन में? 7 दिन में। ए, 7 दिन में नहीं सकन। हम थरहा बदल गे। तो कतका दिन में लानहू? एक हफ्ता में। ये अरे हाँ तो एक हफ्ता, 7 दिन। अतिक जल्दी कहाँ से? एक हफ्ता में आराम से आबो। 7 दिन में कहाँ सकत? 7 दिन, एक हफ्ता तो एकेच जी। अब बता ना भाई। या, हमन ला बताओ कथे। चल। ले, यहीं से आप मन जाओ। हाँ, ले, चल सरपंचिन। चल। हमू मन ला घर छोड़ के आए हन, 4-5 दिन हो गए। चल, चल, चल। ए चूरी पहिरा के ले जाहूं। चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। गुड़ाखू करथो? अरे। गुटखा खाथो? ये कैसे करत हे गा? माखुर खाथो? बीड़ी पीथो? दार भात खाथो? ओला नहीं खाबे? काय? का आई? दिया। ओ बिचारी पूछत हों का, अच्छा। कुछ खाही तो लान देबो। तोला एक जगह पूछना पड़िस। वाह, तो डहार में भूख मरत जाही। आदमी सगा जाथे त घर में आराम से बैठा लेथे, अगर का खाथे, का पीथे, पूछथे। ये भूख मरत जाही। भूख मरत जाही। हाँ। गुड़ाखू करथो? माखुर खाथो? कत्ती माई लोगिन हर बीड़ी पीथे? ए, पीथे भी। बोले, बीड़ी पीथो का, कहिके पूछत हे। हाँ। अउ संसार में दार भात कोन नहीं खाय? हाँ, तो कुछ तो नहीं खांव कही तो दार भात खाथस कहता हूँ करत हे। चुप! इंदल, हैं? अब शादी बर बिहाव करके तो जात हन बेटा। लेगत हन। हैं? अब सगा मन ला तो भंडारा देना पड़ही। भंडारा देना पड़ही। ते सीधा घर जा। सीधा घर? हाँ। अउ डहार में रुक रहे ले, चेत के उतरिहूँ। बहिनी मारबे रे। तानी ते जाके। जल्दी पहुँचबे, शॉर्टकट रस्ता ल कहत हूँ। हाँ। अब मोर मन ला 5000 रुपये मांगबे। 5000? अउ 2000 ला ते राखे रहिबे। हाँ। अउ 3000 के बइला ले आनबे। 3000 में बइला पाबे? 3000 में बइला का दे, मैं 3000 में बइला खोजूँ कहाँ पा, हाँ? साला छोटे छोटे बछवा में 10,000, 15,000। चलो। 3000 में बइला पाबे। चलो बइला कहत हँव रे। हाँ। कुकरी रे, कुकरी। ओ बड़े गोड़ के कुकरी। हाँ, हाँ, हाँ। ओ बोदबोदो कुकरी। हाँ, हाँ। ओ, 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 ओ कर देते। हाँ, जा बेटा, जा। हाँ, चरा तो। जतकी बेरा लेकर घर में गेन एको शब्द गोठियाए हस? नहीं गोठियाए। हैं? बिचारी ला मैं बात करे हूँ, मोरेच करा बात गइसे, मोरेच ला देखिसे, मोरेच करा गोठियात हे। ओला मैं छोड़ के चल दिहूँ, कतेक ला भूख लागी, प्यास लागी, चक्का तोला गोठियाही। ओला नहीं गोठियाए। नवा नवा शरमाथे रे, जोन बूता बर ते मोला भेजत हस, ओ बूता ला ते करबे जा, मैं रेंगा के लिहों ने जा। ए! तोर काकी संग मैं जाहूँ तो फोभी, ते जाबे तो फोभी रे। मैं आदमी नो हूँ। होथस गा, हाँ, जा। त मोला पूछन दे। काला पूछबे? नहीं, कोई बता के जाबे जी। ओ, बताबे गा? हाँ, बता, बता। ए वो। काय सगा? सगा? ये दादा, सगा कते रबे? ते मोर घर जात हस, मोर बेटा बर जात हस, का कबे? ससुर। हाँ, ससुर कबे। ओहो भगवान, मोला सियान कहाथे त कहाथे, एला ससुर भी कहाथे। त टूरा हर कहत हे, सगा मन ला भोजी वोजी भंडारा उंडारा खिलाना पड़ही बाबूजी, ते अगुआ के चल दे, खाना पीना के जुगाड़ करबे कहत हे त मैं चल जाऊं। त तोहर बेटा कहत हे, जाना बाबूजी। बाबूजी। तुम्हर बेटा ला मोर करा नी राखो, मोला शरम नी लागे, नी कती। तुम्हर बेटा कहत हे, जाओ ना बाबूजी। काका, का कहिस रे? ओहर कहत हे, जतकी बेरा मोर घर में आए हो, तुच मन करा मैं देखे हूँ, तुमन ला भर भर नजर देखे हूँ, तुमन करा बात करे हूँ, ओमन के चेहरा भी मैं देखे नहीं हूँ, ना बात भी नहीं करे हूँ, ओमन ला मोर करा नहीं छोड़ो, ओमन ला भेज दो, तुमन रहे रहो कहत हे, जा। आय, आय। हैं? तो ठीक है, बस आही। हाँ। ते चघा के लेबे। हाँ। अउ सीधा घर पहुँचबे, हाँ। मैं जल्दी जात हूँ, खाना हाँ, जा, जा काका, जा। याद है। हैं? इतिया। का है? मैं नहीं सुने के। सुंदर है। सुंदर है। जा। जात हूँ। जात हूँ। जा बेटा, जा। जात हूँ। हाँ, जा बेटा। आत हूँ। जात हूँ। जा। आत हूँ। डहार में नहीं गोठियाबे। हाँ, नहीं। शरमाही गा। हाँ, नहीं गोठियाओं गा। जात हूँ। जा बेटा, जा। आत हूँ। हो। जात हूँ रे। हाँ, जा। आत हूँ। ओ! सही बात है। जतका बेरा ले ओकर घर गे हँव, मैं बातचीत नहीं करे हँव। अब माई लोगन के जाते हो, पहले तो मोर से बात करे नहीं, अब मोर से बात करना पड़ही। कसो नहीं सुनस? का हे जी? का नाम है तोर? जमुना हे जी मोर नाम। हेलो। जमुना बड़ अच्छा नाम है। अब कतका पढ़े हस तैं? 10वीं पढ़े हँव जी। अच्छा, ठीक है। अब बस 1 घंटा में आही। चल बस स्टेशन में चाय नाश्ता कर लेबो, ओकर बाद बस आही तो जाबो। ले ठीक है जी। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ई सजन, ई सजन, उड़ा दे मोला चुनरिया। ए पवन, ए पवन उड़ा के ले आ चुनरिया, ए पवन, ए पवन उड़ा के ले आ चुनरिया। रात चम चम चमके चननिया, रात चम चम चमके चननिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। रात चम चम चमके चननिया, रात चम चम चमके चननिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। संगवारी हो, कथावे तोरे नैना, नैना जुबान मारे। पतली कमरिया तो, कोई कथावे तोरे मैना, मैना ते मान जा रे। संगवारी हो, कथावे तोरे नैना, नैना के बान मारे। कमरिया तो कोई कथावे तोरे मैना, मैना ते मान जा रे। मोरे आँखी आँखी झूले सुरतिया, मोरे आँखी आँखी झूले सुरतिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ए पवन, ए पवन, उड़ा के ले आ चुनरिया। रात चम चम चमके चननिया, रात चम चम चमके चननिया।